चूड़ी वाला हो गए चंदामुड़ा होगा चीरे माँ ये हला जे ए बुढ़ा पैसे पट्टी कर चला जला ये बुआ बुढ़ा पैसा तने के पर टहर लग रहे बाटा मजा अलगा ए चीरे ये बुआ हेले आजा এই কথা কুহ যে हां कण पे रडुछ के काजे रडुछ सुन हंताले कहि दउछे हां एनल पॉलिश चूड़ी माली टिकिली कानर ना कर फूल बिन बाजू चुटिया ए धन हाथे डाबू नाई हेले ननी मने चूड़ी रुधा गई दुआ हाथे डाबू नाई हेले ननी मने चूड़ी रुधा नहीं दुआ सुन लो हेले आजा एमिति काहे कि माँ अरे धना जहाँ करू चाहो जहाँ कहू ना हाँ भला करू ना कही दो ये बुआ कोरबार भीतर फरक बेसी थिसी हला कतरे अच्छी बा होय गो चीरे चिका चिकेई पका तर पराठा के उल्टी देखा जामा ये बुआ ले ननी हाँ हमर पचकट के उतरा रे मोनो हाँ हाँ म भावनी करी पावना ओहो अरे देख कुछ काना ए बुढ़ा रे बोझटा ओले दऊ ना अरे से ना की एक नंबर ना चुचरे ननी एक नंबर हेले आजा ओ तमकुता अमई सबर पल रे केबे भी देखि नथिलु होय गो आज प्रथम थरा देखुछु हाँ हेले आजा ओ कौन तम परिचय देबनी मोर परिचय सुनबो हाँ सुन हंताइले मोर ना होछे टुंगुरु भोला आर निजर माइजी के निजे संभालो और मोर घर होछे छत्तीसगढ़ देवभोग ब्लॉक बोरकानी ननी हाँ मोर परिचय तो सुन लो हेले एबे तोर परिचय देल टिके भल हेता ए आजा ओ अमे ता चारि भौणी अछु होए प्रथमे काकू पचारि बजे पचारि नियवा हाँ ठीक अच्छे रे ननी वाह के बोला चार चेट माल रो फुर्ती कर पोलाला रे वाह कोइला जे आमे चार चेट माल छु काके पटा मजे पटा हो वेला वाह लागी पड़ी कर गुटे में तो सेटिंग करबी आर जेन माल रे सेटिंग हला ताके मोर संगे फिटिंग करबी आर घर के नी करे बैटिंग करबी हां अरे जेन माल जदी सेटिंग नहीं हुई पारला से ननी के पीतवासपुरर भाई मनर लगी छाड़ी दिगर खोसो खोसो भागवी जा हेले ननी मने केन बाटुना रंग करसिन देखसी ये बुआ ए ननी होय गो ए छेल तमना खोजा वाली ए लडुगार खोजा वाली अरे ननिया आ चली बोने चिंगरी गिरु चुरे ननी हाँ केने जे ठेका करथुलु हे लगे किछु नहीं गो हाँ ए आजा ओ मना सुनिबो होए ए आजा ओ मना होची बिजुली बिजुली वाह देखो रे खोजा वाली छेल थमना के तरना होछे बिजुली एता के जदी मैं बिया पई हेबी बुआ बेले मोर संसार जीवा पूरा उजुली एता के मैं नहीं पारे संभाली मनी बिजुली
তুই পিতবাস পুরোর পিলাম ওর পাকে যা চালি বাই আই লাপা লাপালি ইয়ম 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 ভাল লাগলা হো কুরকুরে খেলা পরা এলে যা হোক বা কে করব শট মারি দিল তার নাতি যদি ট্রান্সফর্মা উড়ি দিলে কেনতা করব আর ফটেকে দেখছি বুয়া বুয়া ভুসকি ঘনা তার কেড়েটা ঘনাকে মরেছে রে বুয়া ননি ভুসকি ঘনা এটা যদি ভুসকি ঘনা হলে মুই বি চন্দ্রসেনা যেন দেখছি ঘনা সে ন ভাসিছ না আর যেনতি দেখছি আগে উকলা খানা বেলে বিদ্যারণ সে পাচ্ছি বড় বড় খড়ি গিনা সেটির লাগি তো কয়েছেন মোকে দেখ নকি আশা পেড়ি বুড়া চন্দ্রসেনা ভুসকি মাইদিকে দেখলা তো মোকে গোটে কথা মনে পড়ি গলা না বুয়া যেতে বি জোয়ান পিলা মনে অছন বিহা হেবারটা মনে সে মনর লাগি কথা পদে কই দউছে শুন আরে শুন শুন জোয়ান পিলে বিহা হেবার থিলে বুঝি সুজি বিহা হেব নাই পড়ব খালে আরে শুন শুন জোয়ান পিলে বিহা হেবার থিলে বুঝি সুজি বিহা হেব নাই পড়ব খালে আরে ভুসকি মাইজি নাই আনবো দোদা হো আরে নেই আনবো ডেঙ্গড়ি কে সিরবাল কে ধরবা যাহা তাহা করবা মতে বসি করি কথা নিকে কহেলা সিরবাল কে ধরবা যাহা তাহা করবা মতে বসি করি কথা নিকে কহেলা মানে ভুসকি খাই খাই এলো ভুসকি আর নাই পারো চুসকি এবার ঠেকা দেবি ননিকা খুচকি বলে এবো সিধা আমার পাকা খুচকি বলিয়া মাছ পুরা কাদো আগা করে দিলা রে বুয়া হেলে ননি हाँ তোর না কেন গো मन ना सुन बा হয়ে ए जा ও ए बोचका ने खाना आन चगो दिखा हो तेने मन ना कोई भी ওহো বচকা না কাটা নিছে দেখাবি তারপরে তোর না কইবু ঠিক আছে খুলি কর দেখাবি গুটে গুটে কর দেখাবি দেখেন তাহলে কাটা নিছে আরে রকম রকম চুড়ি মুই আনিছে গোধাংরি সস্তা করি দেমি তোমার চেহারা দেখি করি আরে চিপাটাকে ঢিলা নেবু কহ গো ধাগরি চুড়িওয়ালা মুই বিকি আনিছে হে তুমি নিয় গো বাছি করি তোমার চেহারা দেখি করি
देखलु तो क्या टानी छे जे हेले इथर तोर नाटी के कह मन्ना सुनब होए ए अजा तो के झाड़ा झुड़ी लागू छे की गो नहीं कैसे आटी ही करी हे आजा खेला परा को खेला परा हेला और कोई भी होए मन्ना होची वर्षा वर्षा एला बेला लडू गां भाटी दी जरी सिलसिला पीलु की गो नहीं थी केंता से के वर्षा होचे बोलुचु मन्ना वर्षा है तोर ना वर्षा और पीतबासपुर भाई मन के बेसी नहीं तोरसा और तोर काल दुईटा ही छे वर्षा और तके देखी कोर भात खायला बा जीवा बड़ बड़ दुई वर्षा ननी वर्षा तोर बचका पना धरी करी हे बाटे सरसा बाय बाय आमे मिलमो है बुआ गो बने लगला खीरबल खायला पड़ला क्या करबो बुलडोजर पर गाड़ी आड़े बुआ चपे छु बदले केता करबी कहो आर पटे के देखसी केने गला जे ये बुआ सुकली भेणी कुछ नहीं ना रे बुआ देसी कुकुड़ा भलिया कुकुड़ा काटा कुटी कोले बेला चोकने मुस बारवा ए ननी अरे धन बुआ एता के टिके प्यार से डकवा के पड़वा ए चांद मेरी बाहों में आ जाओ मुझको तड़पा तड़पा के ना जाओ मेरा दिल मेरा प्यार को मत ठुकराओ ए ननी सिरली बेटा मारमी तो के ननी ठाटो एबे करू छु नाटो देख साबट गुरे गुरा हिथी बाबुआ हेतीर लगे ओटा के खाली टियो बिटो का करू छे ए हेले आजा मत कान पे डाकी जाम से कत कहू ना तो के क्या काजे डाकली बुआ तो के का बोली आराम करबी तो के देखला के मुके जनता लागू छे ननी नहीं कोना ए आजा ओ केंता लागू छे गो तो के देखला के खाली मोटा खाली तल ऊपर हो छे ए मां ए आजा তুমি কার कहू जा ए तू बुझी पार जा मोर निश्वास खाली तल ऊपर हो जे बोलु छे से कत कहू ना ओहो हेले ननी मोर पाकेट के यारे कथा गडे कइबी নাই अरे मु काइबी তুই কইবো তুমি শুনিবা साली मोके मलेरिया ज्वर धरावा पर लागु हेले छे आजा ओ ले मु गुटी साता छी हां केटा गो તમે મો પાખો કાસી બની ના हां आईबी ના ના આસી બની क्या हला जे ના हां ती पारसु बेसी ने छी रे हां पारसु बोली रहला ए बुढ़ा जानी छा केटा कान कहवा को जाउथिली हां केटा तुम के दूर को जाओ ना करे ननी ए आजा सुनिबा भाई गो ई मचेहरा ने अच्छे गो जादू तो के खुजरी खुजरा ही की गो हां नहीं खुजरी ही का जादू मालूम धरी कर बोलु तुझे ननी वाह तारे देखी देले आजा का भूली नहीं पारू ये वाह ए टंगरू ओ टंगरी ई मचेहरा ने अच्छे गो जादू ई मचेहरा ने अच्छे गो जादू तारे देखी देले आजा का भूली नहीं पारू तारे देखी देले आजा का भूली नहीं पारू जब चेरी सारा ए पर बाउरा भूली है उसी बुते की मचेहरा जब चेरी सारा ए पर बाउरा भूली है उसी बुते की मचेहरा एता दिल में तेरा रही दी भी जाने दी ए अच्छा आले मेरे राजा लका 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 लका
ননি তোর অন্ডা হিটি পড়িছে তোর অন্ডা কে রে হ্যাঁ দেখো তো পুরা ছেলেনি খুচলেলা পরা যেনতা রদ মদেই দেলা যে বুয়া তোকো করি অন্ডা হিটি পড়লা রে বুয়া এ মা হ্যাঁ এ আজা ও ସେ ଅଣ୍ଡାଟା ନା ମୁଁ ହଁ। ଭାଜିବା ପାଇଁ ଆସିଥିଲି ভাজি বাকি জনম কলু অন্ডা এটা ନା ଖାଇବା ପାଇଁ ଆଣିଥିଲି ମା খেবা লাগি কাটি ধরছিলি কত কত পকেট মনামরি নি না যে ସେଇଟା ତ ସେ ରେବତୀ ଧରିଥିଲା ଓହୋ ମୁଇଁ বলছে সে ছেলেনি খুচলালা পরা খুচলি দিছে বলুছে এটা ছি ମା ଏ ଅଜା ତମେ ଗନ୍ଧେଇ ଦଉଛ ଖୋପ ପାଡ଼ି ଦଉଛ হ্যাঁ ବେଶୀ হ্যাঁ ଅଣ୍ଡା। বুয়া কে করবা সেট এটা টুকিল মানে হেতা না হো সেটা কে বলবে বুয়া এ ননি হেলে আ ই অন্ডা থৌ মোর পাকে উসমাবি হেলা ତାହେଲେ ମୋ ଶୁଣିବି হ্যাঁ তোর ପରା না টিকে কহ ଏ ଅଜା ও ମୋ ନାଁଟା ହେଲା হ্যাঁ ଟିକି টিকি ହଁ আর আনিছে মুই চুড়ি বিকি আর আজি পতে কাহার উদানি রোকে বাকি ননি ଅଜା ও ତାହେଲେ ମୁଁ ଚାଲିଲି হ্যাঁ ঠিক আছে হেলা আইবু আর পারে ভেট মু তোকে পিতবাসর বেলে পিতবাস পুরর পিলা দুইটা সেটিং করে দেবি হেলা হ্যাঁ সরলে বা 3 ফুট আর পটেকে দেখছি এ বা ঝকমক এ ধন এ ননি কষি জনি ই বাটে আরে ননি নি আসু মুই যাবি হ্যাঁ কাকে সে পটাবি হ্যাঁ ই বাটরটা মনকে নেই আমি যাইছি না হেলা ঠিক আছে আউ চারে ধন লাগুছ লাইন দবাই তাকে পুরা পরি পটবাই চুবি চুবি গো তার গাল লাল করে দেবি যা ଏ ও ଏମିତି କ'ଣ କଥାବାର୍ତ୍ତା କରୁଛ ଯେ ଖରାପ ନି ଭାବ ଧନ ଏ ଯା ও যা ହେଲେ ଜାଣିନ ମା কে হেলা যে ଯାହା କରିଛ ମତେ ନୁହଁ কাকে সে ଦେଖୁନ ସେପଟେ ଏ ସେ ଖମ୍ବାଟାକୁ ଯାଇକି ଯାହା ବି କରିଛ ନା এ বাহ সবু বাটা তুই খেলে তুই দিশুরে ননি ଏ ମା ও ହେଲେ ଯା ও যা ସବୁଆଡେ କେମିତି ମୁଁ ଦେଖାଯାଉଛି ମା কা করবো ଏ ও ମତେ ଭଲ ପାଉନ ତ এ বুয়া তোকে গোদা গোদা ভাল পাউছে গো ওড়া ওড়া মান মান ଏ ଯା ও ତାହେଲେ ତମ ଘରକୁ ନେଇକି ଯିବ হ্যাঁ ঘরকে নিকট যাবি হেলা ହେଲେ ଏ ବୁଢା ও বুড়ি ଚନ୍ଦାମୁড়ା ও টাঙ্গা ଲାଜ বুড়ি ଲାଗୁନି এ বুয়া আমি পিন্ডি চিকেন তা লাজ লাগবা ଦେଖୁନ ହଁ। ତମ ସେ ଧୋତିଟା କେମିତି ଗନ୍ଧିଆ ହେଇଯାଇଛି ଓହୋ ହେଟା ଛି ନା ଏ ও ହେଲେ ମତେ କଣ ପାଇଁ ଡାକୁଛ ମା তোর না টিকে করে ধন ନାଇଁ ନାଇଁ এ বুয়া ନାଟା ଏମିତିରେ କହିଦେବିନି ମା না জানলে তো প্রস্তাব দুই লোকটা সেটিং হেবা ଜମା ହେଇପାରିବନି হেবারে হেবা হেবা ଏ ও ତମେ ଜଣେ ବୁଢା ଲୋକ হ্যাঁ ହେଲେ ଆଜ ও କଥାଟେ କହିବି ମାନିବ ନା হ্যাঁ ମତେ ନା হ্যাঁ ଗୋଟେ সেটিং କରିଦଉନ সেটিং এ বুয়া তোকে গোটে কাকা যে চারটা সেটিং করে দেবি হেলা ନା ନା হেলে আগে মোর সঙ্গে ফিটিং হেবাকে পড়বা ଏ ও ଆଉ ଥରେ ଯଦି ସେମିତି କହିଛ ନା হ্যাঁ হেলে তোর না টিকে কহ ନାଇଁ করে ধন ନା ନା করে শুনা ଏ ଆଜ ও ହେଲେ କିଛି ଦେବାକୁ ପଡିବ হ্যাঁ ঠিক আছে তোকে লম্বাটা করে দেবি হেলা ଏ ମା হ্যাঁ ସେଇଟା ମାନେ କଣ ମା গজরা মুড়ে ঘুরে হেবু ସେଇଟା হ্যাঁ
ତାହେଲେ ନା ଶୁଣିବାଇ ନା ହାଏ। ଏ ଆଚ୍ଛା ଓ ମୋ ନାଁ ହଉଛି ମୋ ନାଁଟା ହଉଛି ଫୁଲା ଫୁଲା ଆଉ ଜାଣିଛ ହଁ ଏ ଗାଁରେ ଯେତେ ଲୋକ ଅଛନ୍ତି ନାଇଁ ହଁ ଏ ସମସ୍ତେ ମତେ କରନ୍ତି ଗେଲା তোর না হচ্ছে ফুলা আর তোকে খালি বুড়া মনে করুছন গেল আর তুই হচ্ছু বুড়ি ছেল মানে ফুলা ହେଲେ ଆଚ୍ଛା ও ଏମିତି କଣ କହି ଯାଉଛ ମୋ ଯାହା ହେଲା ତାହା ନାହିଁ নাই রে ধন হেনতা কিছু নাই সে হলা তোকে ঠিক ফোটা মজা করদেলি হেলে କଣ শুনি ଏମିତି ଥଟ୍ଟା କରନ୍ତି ନା না নাই নাই চলবা হেটা তোর মোর ভিতরের কথা কাকে নে কইব হেলে ননি ହଁ অসলি কথা উপরে টিকে আমারে ଇମା କଣ କହି ଯାଉଛ ମା হ্যাঁ ইটা খালি চুড়ি সিনা বিগুছে হেলে আর গোটে টপিক আছে সেটা হচ্ছে মেন কথা ହେଲେ ଆଚ୍ଛା ও ଏମିତି କଣ କଥା ରହିଛି ଯେ সে কথা হচ্ছে ননি তুমি তো 4 জন অছ মুই আসলা বেল দেখলি 5টা ননি পিলা থিল সে আর গোটে ননি পিলা কিয়ে টিকে কহ ନା ବାବା ନା ଜମା କହିବେନି এ বা কহলে তো নেকে কথা আগে বড়বা ও ଜାଣିଛ ସେ ସୁନ୍ଦରୀ ଝିଅଟା କିଏ কিয়ে ସେ ହଉଛି ନା হ্যাঁ ଆମର ଏଇ ଶବର ରାଜ୍ୟର ରାଜଜେମା ও তোমার সে রাজা জামা কি মোর ভঞ্জা সঙ্গে সেটিং হই পারবা কে ନା কে হেলা জানি হই পারে ଜମା ନୁହଁ হই পারবা ଏ ଆଚ୍ଛା ପ୍ରଥମେ କୁହ ତମ ଭଣଞ୍ଜା ଦେଖିବାକୁ କେମିତି ମା তোমার জামা দেখিবাকু কেমিতি କହିଲି ବା ଅତି ସୁନ୍ଦର মোর ভঞ্জা বি অতি সুন্দর দেখবাকে গুলাম গুলা পুরা হাতি ভলিয়া ହାତୀ ପରି হ্যাঁ ଏ ବୁଢା ও বুড়ি ଭଲରେ ଭଲରେ କହୁଛି ଚାଲିଯାଅ এ ধন তুমি ফুলা রুসা নাই করো জানতার মুই সেটিং করবা পড়বা সেটিং করব এ ও ହେଇପାରିବନି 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 হেই পারিব হেই পারিব হেই পারিব রে মা হেই পারিবনি হেই পারিব এ দেখুছ কাড়া পুরানা ধরতিକୁ ধারা কে করব যে পানে দেব খাইব नहीं नहीं एबा धोती नहीं खुला मैं भीतर पैम्पस नहीं पिल्लार करानी मने में एबा भीतर में मारा हवा ए मुनुस मारी मने परिवेशित हो जाती सुंदर दृश्य गुड़िक खुशी हुई वासुदेव राउत